कैसन बाने। चला एक कातुगो गारी गावल छे। चला बाबूजी के फांस लेहला मीठ सारे बोल के लागेला पियोला होख मिसरी उ घोल के। अरे ये सखी सारा सामान नकली बहो। हाँ बाबूजी के फांस लेहला मीठ सारे बोल के लागेला पियोले होख मिसरी उ घोल के। रोम सेट सोर कैले चम्मच लेके आइले रे तोरा बहिन के सोटा मारो गहुआ हंसैले रे। पटला पटली कह के साले उहो ना ले आइले रे। तिलक ना चढ़ावा साले तिलक लेके भागला। बाबू मोरा सोचे दुआरो हो अंगना मोरा कइले आन्हारो हो। पूरा नहीं कइले एको बतिया सारे तिलक हरूला बारो हो। अरे सखी हो देखना हो टोपिया वाला कैसे देखा था तो चला ओकरो के कुछ सुना देवे के। सरवा के 3 महीनिया तीनों फिलार हो तीनों के रखले रहे गाँव के सोनार हो। बड़ की तो टिप टाप मछली रंगदार हो छोट की के का कोई बड़ी उड़न बाज हो। अछगो बर्तन एक पियरिया लेके आइले सरवा दुअरिया। सुर रहे हौवन बाड़कवा 5 गो रहेले बाहरिया। ए सखी आ समझे के कुछ ना कहल जाई का। तो चला उन